जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव महाराज जी की कथा। नाम जाप करत हे, उती ले नारद आत रहय, भजन कीर्तन करत। श्रीमन नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। नारद जी आत हे, अउ तुम्हरो देख डारिस त दोनों झन जय जोहार होत हे, हर हर महादेव वो कहत हे, हाँ, श्रीमन नारायण। हे नी, हरि के नाम ये जाप करत हे। अउ दोनों झन मिलिन तब कहे लगे, कहाँ गे रहे? कथे, शिव पुराण कथा बोले ल गे रहे। तोर सौभाग्य हे भैया, जे शिव जी कथा बोलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलिकाल में अरे हित उद्धार के कारण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी की पूजा। हाँ, अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे। जब ले प्रदीप मिश्रा जी आए हे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। वो हमर कटवार साफ कर रहिस हो। अउ देखो न भैया, हे नी, तुमन कथा बोलइया जी, मैं पानी कांजी वाला, ये मन तो आगी बारत हे कहे। सम्मार के इतना दिया बरथे, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहे। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ कुकुर। कम से कम पशु झलोक माथा टेकत हे, अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, हावो नी? अइ के सम्मार हो गे दीदी, पांच सम्मार। अउ पशु ह सुधरेच नहीं। कइसे? अरे एक झन उपास हो त पूरा परिवार बरे। ये कथा होथे ते हा, ये गांवेच बरे का? हैं? धुन जिलाच बरे? हैं? ये बलाकेच बरे? ये विश्व बरे। सुनत हन, बोलत हन, ते मन तो तरबे करबो, मर गे त उतर जही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त घर में एक झन उपास रथे ना, त पूरा परिवार बरे। कई घर ददा मन बने उपास धास वाला हे, त दई मन खबड़ी हे। आज उपास रबो वो कथे, ते मरत रह, हमन लांघन रबो, तमाशा करत हस। ये हाल, कइसे वो बोजइया के त कइसे करबे ते? कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही हो, त गड़बड़ नहीं होगे? आज करवा चौथ हवो, अउ तोर आरती उतारहूं, अउ जल्दी आबे। हाव, जरूर कही। हाव, छन्नी मन्नी धर के छत में चघबे, ओतकी जुवार वहां भट्ठी में परे रही। त तोर पूजा सफल होही का कथों? कइसे? त सुमति बना के रखो भाई। अउ सुमति जेकर घर में हे, ओकरे घर में देवी देवता लक्ष्मी के निवास हे गा। सुमति बना के रखो, अउ सुमति अच्छा रही, ओकरे घर में भगवान के निवास होथे। ये दुनिया ल बनाए हे त कोन बनाए हे? ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ब्रह्मा सृजन करता हे। ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाए हे। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कही। दई के पेट में आथे का? दुनिया ददा के पेट में आए। ओकर बबा नहीं बाँचे, मरिच जही, मैं बता देथंव। माता मन ला जगत जननी कही, छोकरा थोरे जगत जनना कही वो। सृजन के काम ब्रह्मा के। अब ब्रह्मा हमीच मन ला थोरे, हमन ले जादा दूसरा जीव बनात। ता मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? अब 7 महीना में सधोरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। कइसे एक के दिखथे यार, खइता? हमर कर गरियाबंद गांव में कमार पारा हे, कमार भुंजिया। 4 साल में आठ झन लइका होय हो। अउ कइसे सुकुरदुम हो जात होय। अरे एक घाम दू ठन, कइसे? अरे उसने कइसे होय, सोही कहत होय। अरे एक घाम डबल हो, 4 साल में आठ झन लइका। धन तो मितानिन मन हा, समूह वाली मन जाके ऑपरेशन करवा दिस, नहीं पूरा क्रिकेट टीम आ जा रहतिस। अउ रिकॉर्ड बना दे हमर सही नहीं गरियाबंद जिला में ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 4 साल में आठ झन लइका, अउ कमार पारा हे। अउ उद्दे पैदा करथे लइका ला, उद्दे नंदिया में नहाए जाथे भाई। अउ ऊंचे ल कांचा कपड़ा में पहिर के ही ओ छेवारी। हमर घर के बहू बेटी मन ल भेज देना, वो तरिया ल वापस नहीं आय। ता इहाँ गरम गरम पानी, वहाँ सूजी, बाटल साटल, सरी चघाथे, तिहाँ खेसेर खासा रे। अउ नंदिया में नहा देबे त बाँची ओ छेवरिया, वो ऊंचे जुड़ा जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो मन भगवान सब बर दया करे भाई, वो लइका ल सर्दी धरे, नवमाता ल कहीं होय। उद्दे छेवारी होही, उद्दे कपड़ा लत्ता ल धर के नंदिया तरिया नहाए जाथे, अउ कांचा कपड़ा में घर आही। एको कनी हे का? देख, अब हमर तुंहर घर सब व्यवस्था हे, तब ले खेसेर खासा। ता, अई डिलीवरी अई तब ले नी सके बहिनी। कमजोर हो गे हे या कहा दिया। तिही चे कमजोर होता तो कमार भुंजिया मन। ओमन नी होय कमजोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बर भगवान दया हे गा। हमन जतकी सोहिलत अपनाथन ना, ओतकी हमर शरीर हा। खराब हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली डॉक्टर नहीं रहाय ना, कहीं नहीं, रोड नहीं, है नहीं, जो भी गांव उपलब्ध रहाय उही में जीवन चले, कम सुंदर रहिस हे गा। अब अभी वहाँ स्वेटर आगे, का गद्दा आगे, वो रजई आथे, तब ले जाड़ झपाथे। अउ पहिली कहीं नहीं रहाय दादा, ये पैंती जी लेवा पड़त हावे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सीरज के दूसरा घर चाहा पिये ल जाय पहिली डोकरा मन, कहाँ जू कहे, कहाँ आना, आना, तोर आदत रद्दी हे तेला जानत हँव। ठउका पियेच के जुवान आथे बहिनी भई। त गा, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बाटो नहीं पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरी डहर गोरसी लगाय पहिली, गोरसी अउ खटिया डोरी अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी हे, अउ जे चिथरी चिथरी हो जाय रथे ते कथरी हे। अउ तरी डहर गोरसी कांचा हो जाय त सुखा जाय, अउ लइका थोरे उठी जी, अउ दोलगा खटिया, अउ खटिया म अब्बड़ फायदा, ते बाउंड्री ले बाहर नहीं हो सकस। दोलगा खटिया में एती पलटबे ते बीचेच में आबे, एती पलटबे बीचेच में आबे, अउ सोफा सेट में कई झन बाउंड्री ले बाहर हो जात। ए गुड्डू पापा कहाँ गे? कथे, वो तो बाउंड्री ले बाहर हो गे। कइसे? त तोला वहाँ दीवाल तीर में टेकाय रथे गा सोफा ला, अउ ये डहर अउ तकिया लगा देथे, उंडन झन दई। लइका झन उंडे, हाँ, अउ खटिया में कोनो ल गिरत देखे रहे। पहिली डोकरा मन वहाँ गर्मी में, गर्मी लगे त वहाँ गली में निकाल के सुते खटिया ल। कइसे? अउ अभी ते सोफा सेट ल निकाल दे तो, वो सोफा में नहीं रहाय आदमी, वहाँ तरी में परे रहे। त वो तो उसने उतारू चीज हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतकी सोहिलत ल अपनाएन, ततकी हमर जीवन में संकट आत। पहिली दोलगा खटिया में सुतन, अउ मांसपेशी में दबे वो खटिया के डोरी हे ना, कई ठन बीमारी के नाश हो जाय। पहिली ब्लड प्रेशर रहिस हे। कइसे होही? बोल धन काबर ढीले? लइका लोग ला झन ढीलिहा, लाइन वाइन के वायर वायर बगरे हे नहीं गा। अपन अपन लइका ल संभालो। एक झन ढीलबे तहन दूसरा ढील दिही, जाना रे, वहू ढीला हे कहि। वो 3 दिन शिव पुराण लइका च खेले में बीत जाही, मैं बता देत। हाँ, मैं बने बतात हूँ, ओला दे दे, ते नहीं सकस अभी। त वो जेकर लइका हे ते संभाले हो। न गा, वो लइका वाली अब फ्री फाइंड हे, जे कहीं नहीं हे ते झंझट में परे। अब तो भजन करो ना तुमन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरे तो हे। हाँ, तब लोग लइका संभालो दाई हो, काबर लाइन वाइन के कारबार, ये तो घेरी बेरी चढ़ात हे। नहीं गा, तीन चार घांव हो गे, फेर 2 दिन में अउ के घांव चढ़ाही। प्रेम से बोल। काली उसने मत करबे, पहिली से ठिकाना जमा ले। कइसे करबे, पहिली दिन उसने होथे, फेर उतरत हे, फेर चढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो लइका मन ला संभालव, अपन अपन लइका ला राखव दाई। काबर वायर वायर के कारबार हे, अउ सबो ल थोरे जानत, कन्हो कर कटी गे हे, कहीं हो गे, का ठिकाना हे ओकर। लोग लइका का हे, उही ल धर दिस, गड़बड़ हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में मुरलीधर कर्ष, रामबाई कर्ष, हाँ, सिरपुर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब बोहनी होत हे गा। अउ वही धीरे धीरे यही जी मन के ओर से द्रव्य दान अर्पण होहे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा लोग लइका बनइया हे, ये जतका बना हे तो सृजन कोन करे हे? ब्रह्मा जी। हाँ, तीन पुत्र हे आदि, हाँ, देवी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा, विष्णु अउ महेश, हे नी? हाँ, जेला प्रकृति कथन, उही त आदि देवी हे। हाँ, उही भवानी मैया के तीन पुत्र उत्पन्न करिस हो। सतोगुण से विष्णु जी ला, रजोगुण से ब्रह्मा ला, अउ तमोगुण से शिव जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब तीनों पुत्र हे, अउ जा दुनिया के निरीक्षण करो बेटा। ब्रह्मा ल कहि दिस ते दुनिया के सृष्टि के निर्माण कर। हे नी, मनुष्य जाति हर जीव के उत्पत्ति तोला करना हे, पालन पोषण विष्णु जी ल करना हे, अउ शिव जी ला संहार के काम दे, मुक्ति देबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ब्रह्मा का काम हे? लोग लइका बनाना, ये जतका बइठे हे तेला ब्रह्मा बनाना। अब विष्णु जी काम हे पालन पोषण करना। त ये पालन पोषण करत हे, ब्रह्मा बनात हे, अब पद ला कोनो ल दे देबे नी त अहंकार हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ल नी छोड़ी त हमर तुंहर ला छोड़ही कइसे? नानचन पद मिल जाही नी त अपन पावर में आ जाही। अउ नी समझे आगे पीछे का होही तेला, एकरे सेती धोखा खाथे। ब्रह्मा धोखा खा गे, मैं ह बनात हों तब जियत हे। यहाँ, अरे मैं बड़े हों, सब ल जीव ल त मैं बनाने वाला हों। विष्णु जी कथे, तोर बनाय ल का होही, खाना दाना त मैं देत हों। कइसे? अउ तोर बनाई देबे त भूख में मर जाही, त ऊ का काम के? मैं पोसत हों भइया, मैं बड़े हों, दोनों मतभेद हो गे गा। ते बड़े त मैं बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे जीव ल मैं बनाने वाला, त मैं बड़े हों। विष्णु जी कथे, बनाय ल कुछ नहीं होय जी, ओकर जीवन ल चलाना हमर काम बा। हम कतका जुआन खवात हन तेला हम जानन। कइसे? पेड़ ल लगा दे, पानी च नी डारबे त पेड़ थोरे जीही भाई। ओला पालन पोषण करने वाला बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों मतभेद होइस ना, त सृजन काम बंद कर दिस, पालन पोषण करना बंद कर दिस। अउ दोनों मतभेद हो गे त सप्त ऋषि मन शिव जी कर जाय लगे, भोलेनाथ कृपा कर देते। वो तो देवता मन अपन अपन ले मैं बड़े, वो बड़े कहाथे। कृपा कर देते, एकर मतभेद ला मिटा देते प्रभु, कृपा कर दे। कहि शिव जी करा पहुंचे लग गे। तब जय शिव जी कर पहुंच गे सप्त ऋषि मन, हर हर महादेव। का बात हे, संत मन कइसे आय? कथे ब्रह्मा अउ विष्णु ये दोनों मतभेद हो गे महाराज। अब ते बड़े, मैं बड़े कहाथे, कृपा कर देते, अउ उनकर विवाद ला समाप्त कर देते। शिव जी कथे, ले, ले, ठीक हे, हाँ, मैं आ जाहूँ, तुमन जाव कि। अउ सप्त ऋषि मन वापस होइन हे, तो ब्रह्मा अउ विष्णु रहय ना, उही कर अग्नि रूप में प्रकट होइस शिव जी महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खंभा बरोबर दन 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 बाढ़े लग गे, चरचरइस मन लगा। ब्रह्मा घलो घुच गे, विष्णु जी घलो घुच गे, सप्त ऋषि मन गे रहय, ते मन समझ गे, बस ये लीला शिव जी के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा जी कहाथे बड़े, विष्णु जी कहाथे बड़े, त एक काम करो, ये बीच में खड़े हे ते काय, एला पता लगाव। एक झन चरण ला पता लगाव, एक झन सर ला पता लगाव। अउ जे पता लगा के आ जाही ना, उही देवता ला हम बड़े मानबो कि। ब्रह्मा कथे हम मुड़ी डहर जाबो, विष्णु जी कथे ले भाई, मैं ही पूछी डहर जाथंव। कई जोजन बीत गे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, नाग लोक चल दिस विष्णु जी, लेकिन वो कहाँ ले उपजे हे तेला नी जान सकिस। विष्णु जी ल वापस होना पड़ गे। हाँ, एकर पता च नी लगे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आइस विष्णु जी त पूछिन, हाँ, पता लगाय गा? हाँ, हाँ, वो तो ना पता हे दादा, कहाँ ले आय हे ते। हम अतका दूर चल देन तब ले पता नी लग सकिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी, हाँ, पता लगाय नी सकिस, सब ब्रह्मा जात रहय ऊपर डहर, तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस, पांच ठन, चारों दिशा म लगा, ऊपर में एक ठन अउ। ते पांच ठन मुड़ी रहय, तेमे दिमाग लगाइस हे। हाँ, नी लगाय सकेंव पता, कही त मोर बेइज्जती होही, ते कल मैं ही बड़े बनथंव। त कइसे करंव? पता लगा के आत हंव, कहि दूं। अब गवाही, एक झन गवाही धर लेथंव, त कोन ला गवाही धरिस ओ ह? केकती फूल ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केकती फूल होथे, ओ केकती फूल ला गवाही बना दिस। अरे केकती फूल, कथे, काय महाराज? मैं तोर सृजन करे हंव, तोला बनाने वाला मैं हरंव। हव प्रभु, त एक काम कर, मोर पार्टी में गवाही देबे नी। का बा? मैं आगे मुड़ी छीक आय हंव कबे त हव कहि कबे ते। हव बाबा, हव कहि दूहूं किहिस बा। अब आगे ब्रह्मा मुड़ी ल पता नी लगाय हे ना, विधाता हे, देख ब्रह्मा हे। अब ब्रह्मा अइसे कहे लग गे, हाँ, पता लगा के मैं आत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी, पता लगाइस जी? कथे, हाँ, हाँ, मैं नी सकेंव महाराज। हाँ, मैं पता लगा के आगेंव मुड़ी ल। अउ नी पतियाव त केकती फूल ल पूछो, ये मोर गवाही हे। हव जी, केकती फूल कथे, हव महाराज, ओकर मुड़ी में रहेंव कहाथे। ये आगी बरोबर, आगी अंगरा में ये ब्रह्मा अउ विष्णु ल चरचरात हे, तेमे केकती फूल ह रही गा? अतका दिमाग घलोक नी लगातिस, त नकल मारे बर घलोक अकल के जरूरत होथे। नकल घलोक मारत हस ना, तकरो बर अकल के जरूरत। चोट्टा ज्यादा दिमागी रथे। चोरहा, हाँ, वो कइसे चोराना हे त ज्यादा दिमाग लगही। तोर घर वाला ल ज्यादा दिमागी रही तब वो चोरी करे। एक बात अउ बतांव, पुलिस वाला ल ज्यादा चालू रथे वो चोट्टा। मैं बता देंव, पुलिस वाला ते तो बन गे बने बर, लेकिन वो तोर ले, वो कई ठन थाना ल घूम के आथे ना, वो कतका कानून कायदा, कते म का धारा लगथे, तेला जानत रथे अजरहा म। ते चोट्टा ल पूछ नहीं, दे करे ल का होवा, ये दे धारा लगही, वो तो छूट जाबे भैया कहे। वो वकील नी जाने ततका वो चोट्टा जानथे। काबर ओकरे लाइन के बात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, हमर गांव में एक झन जेल गे रिहिस गा, अउ चोरहा चला बराय। अब एक दिन होटल में बइठे रहय, अउ फलर फलर मारत हे, वाह, ये करना, ये दे धारा लगही, तोला त मैं छोड़ा दूहूं कहा, देख, अपन फंसही ते फंसही, दूसरा ल कहा। त भाई, जे लाइन में रही नहीं, ती लाइन के बात ला गोठियाही वो, वो समझ आ जाथे, बीच में परखथे आदमी, जोन लाइन के आदमी रही ना, उही लाइन में लेगही वो, तहन जान डारथे, ता ये बस उही लाइन वाला हे, आदमी के बोले में समझ आ जाथे। ये दे, अइनी कहे लगे, केकती फूल हा, मैं ओकर सर में रेहेंव कथे, भाई, आगी अंगरा बरोबर धधकत हे, तेमे केकती फूल बांचही गा? अउ ओकर सर में रेहेंव कहाथे, झूठ बोले घलो, अउ एको कनी दिमाग लगाना पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये घुसिया गे शिव जी का, प्रकट होगे भोलेनाथ महाराज। डमरू त्रिशूल धरे हे, गला म सांप हे। इति देखना हो, सांप निकले। हन तेला देखथस, बड़े जान सांप। अउ डमरू त्रिशूल धर के प्रकट होगे, ब्रह्मा बर क्रोध होगे, अरे, ते विधाता कइसे? अउ दुनिया के सृजन करत हस, त तिही झूठ बोलत हस। उठाइस त्रिशूल अउ एक ठन मुड़ी ल ओकर काट दिस गा। ऊपर के पांचवां मुड़ी रहय ते कट गे, अउ कटिस ते 14 किलोमीटर ले ढुलिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के मुड़ी ल काट दिस, हाँ, शंकर जी। पांचवां मुड़ी कट गे, अउ 14 किलोमीटर ले ढुलिस गा, अउ लहू बोहा हे ना, उही कर्मनाशा नदी होगे। जा मेरा श्राप हे, आज से ये नदी में पानी जरूर रही, लेकिन पानी कोनो पिए नहीं, जे छीही तेकर कर्म नाश हो जाही। त उहां चिरई पानी पिए, न कोई जीव नहीं जाए, जे छीही तेकर कर्म नाश हो जाही। कोन जाही ददा? वो नदी का काम के, जे पानी कोई उपयोग नहीं करिन ते। अतका बड़ श्राप ब्रह्मा ल दिस, अब मुंडी कट गे, जा मेरा श्राप हे, आज से तोर मूर्ति पूजा नहीं होय किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मंदिरे नहीं बनय, एके जगह हे मंदिर केवल पुष्कर में। हाँ, ब्रह्मा जी के मंदिर ना केवल पुष्कर में हे, तहां अउ कोई जगह ओकर मूर्ति बने ना मंदिर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा, मेरा श्राप, श्राप दे दिस गा, मुंडी कट के परे हे, 14 किलोमीटर ले लहू बोहाय रहिस ते कर्मनाशा नदी होगे। हाँ, ब्रह्मा हाथ जोड़ लिस, प्रभु, मैं एक कनी पद बर मोला अहंकार हो गे रहिस ते मोला सजा त मिल गे। मुड़ी ल काट दे मोर, अब बने करे, ये ऊपर में रही ते पानी गिरे त रटारट परे। घाम करे चरचराय, अच्छा करे काट दे ते, मोर झंझट समाप्त होगे, अब मोला फल मिल गे महाराज। लेकिन एक काम करते, मुड़ी कटे तेकर उद्धार कर देते। हे नी? ये ब्रह्मा के मुड़ी अउ झूठ से कटे हे कही ना, त दुनिया तिरस्कार करही प्रभु, त कृपा कर देते। हाँ, एकर उद्धार कर देते किहिस नी, त शिव जी हाथ ल अइसे करिस, ददा, एक, दो, त्री, 50 डोमरी कही। कइसे? देवता मन अइसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत। अंधियार में दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अइसे करिस ना, त मुड़ी कटे रहय ते का बन गे ददा? बरगद के पेड़ बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर के पेड़, अब बर के पेड़ बनिस ना, तब ब्रह्मा कथे, प्रभु, ये बर के पेड़ मोर मुंडी से कटे हे, ये श्रापित हे, कहीं कोई छइहां म बइठही नहीं, हे नी? कोई एकर फल ल खाही नहीं, तेकर ले निवेदन करत हंव, ये छइहां म आपे बइठ जाते। अब आप बइठो त हम सब जीव बइठ जाही। शिव जी उही छइहां म बइठ गे, एकरे से तो ओकर नाव बटकेश्वर नाथ होगे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। शिव जी के नाम, उही दिन ले बर रुख के खाल्हे म शंकर जी बइठे हे। अब बर के पेड़ ह काय? ब्रह्मा हे, ब्रह्मा, ब्रह्मा के मुड़ी, तग ब्रह्मा हे, अउ खाल्हे म बइठ गे शिव जी, एकरे सेती ओकर नाम बटकेश्वर नाथ होगे। प्रेम से बोल बटकेश्वर नाथ महाराज की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ब्रह्मा के अहंकार नाश होगे, अब ब्रह्मा जी उही कर बइठ गे, अउ शिवलिंग उही कर ले उत्पत्ति होय शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े देवता कोन हे ददा? शिव जी। ते बड़े, ते बड़े, त कोन बड़े? खंभा बरोबर हे ते। ये कोन हे कर? मिही तो रे भई। तग दुनिया के देवता। बजान वो ढोलक ल फोड़ दिही हे। कम से कम ताली ल त बजाय करव। हाथ ऊपर जोरदार। कई जन अइसे कर दे। अई भजस नहीं बहिनी, तोला का कहूं, आय त नहीं आय। अइसने मत करो, अभी 3 दिन ले भजे चला लाग। त आज तो पहिली दिन हे पूजा पाठ हो। हाँ, शुरू दिन में थोड़ा लेट हो जाथे। काली फेर 2 बज्जी चलही। हाँ, 2 बज्जी से 5 बज्जी चलही काली। हाँ, कल जल्दी आना हे, तैयार जल्दी होना हे, काली 2 बजे कथा शुरू हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही ज्योतिर्लिंग में प्रकट होइस हे, उही तो शिवलिंग। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आज से मोर लिंग पूजा होही, ये उही ज्योतिर्लिंग के बरोबर, हाँ, पूजा होए लग गे। हाँ, ऐ नहीं, भोलेनाथ महाराज सबले बड़े देव बन गे, देव देव महादेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी ब्रह्मा जी हाथ जोड़ लिन, महाराज, हमला अहंकार हो गे। देखव, कोई चीज के, हाँ, पद में रबे तब अहंकार हो जाथे, अहंकार के नाश करथे भगवान, कोई ना कोई रूप में आके भगत मन ल बचा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विष्णु जी बाँच गे, ब्रह्मा जी बाँच गे, अउ पांचवा मुड़ी कटिस ते बर के रूख बन गे। ये आज भी ब्रह्मा के नाम से उहाँ पूजा करथन, अउ बट सावित्री के नाम से धागा लपेटथो नी, वो ब्रह्मा के निवास हे। सावित्री कोन हे? ओकरे पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहंकार हो जाथे तेकर नाश करथे भगवान। हाँ, भगवान के चरण।